पावर स्टार पवन सिंह और ज्योति सिंह मैटर में अक्षरा सिंह के एंट्री हो गई बा। सबसे पहले बात बता दी भैया, अब तू लोग कहबलो जे ई केंगा भइल तब भइल साक्ष्य तार लोग के देतनी। सबसे पहले बीना मानवी जी के जौन बा की पावर स्टार पवन सिंह के रेथी में बीच में बात भई रहे जौन बेरा बीना मानवी जी मंच के माध्यम से कहले रही कि जितना रसरी बोरल बा ज्योति सिंह में पवन सिंह में सब रसरी बोरल है अक्षरा सिंह के। काहे कि अक्षरा सिंह के उ नाम ले रही डायरेक्ट मंच के माध्यम से, तो हमनियों के नाम लेवे में कोनो बहुत बड़का दिक्कत नहीं है। ऐसा नहीं है भाई कि वो ऑलरेडी नाम ले रही, चाहे ज्योति सिंह भी नाम ले रही, बहुत सारा ऑडियो भी वायरल भई रहे हुआ पता होके चाहिए। तो ऐसे अब उनकर एंट्री ऐसे कहतनी कि पवन सिंह होखस आ चाहे खेसारी लाल यादव होखस, जब इनका लोग में विवाद होला तो जे पवन सिंह के विरोधी होला वो खेसारी लाल के बहुत प्रिय हो जाला। वही जितना लोग पवन सिंह के विरोधी बा उतना लोग अक्षरा सिंह के भी बहुत प्रिय होला। ठीक बा, तो हो सकता जे अक्षरा सिंह और ज्योति सिंह अब एक होलो का कहम रहुआ। देखनी है एक जगह हम वीडियो एगो, ठीक बा, ओइमे कहल जात रहला कि अक्षरा सिंह ज्योति सिंह के कुछ समझावत तारी। ठीक बा, अक्षरा सिंह ज्योति सिंह का अब कितना सच्चाई बा ये नहीं की जानत, लेकिन भाई विवाद में भैया कनी है कि अगर होने विवाद होई तो इनकरा की ओर प्रिय हो जाए। ई माने भोजपुरी इंडस्ट्री के ई एथी रहल बा। ठीक बा, लेकिन इनकर एगो एथी है, ऐसा भोजपुरी में कोई नहीं जिससे विवाद इनका हो ही नहीं। ठीक है, ऐसे कि भाई ये एकदम माने सब केहू से विवाद इनकर भइल बा। विवादित स्टार तो ई नहीं है। अब विवाद आज जब सबसे राइवलरी प्यार न उड़ला महाराज, तो वो आदमी के जब मैटर होखो आ वो आदमी के उहो मेहरारू वाला मैटर होखो जौना में मेहरारू सब जड़े लिसन, तो ओइमे त एंट्री पक्का बा, ओइमे बोलल पक्का बा। त सुने में ई आवता कि एंट्री हो गइल बा। अभी का करिहन का, पहले त बरली तवन बरली, अब का बरिहन। अच्छा रउआ एक बात बताई, जैसे कि ज्योति सिंह आ पवन सिंह मैटर बड़ा ई बहुत भइल बा, तो भाई अक्षरा सिंह जब एमे जानता नहीं का खतरा आवतरी, एमे इससे आवतरी जे उनकरा गाना छोड़े के बा। ठीक बा, पहले ई मैटर में हन, मैटर के रसरी बरिहन, अपन नाम चर्चा में लेहन, ओकरा बाद गाना छोड़ दिए। अच्छा, विवाद को के खटाक दे गाना, विवाद को के खटाक दे गाना, तो इनकर त उ लेकिन उहे हमार खेसारी भैया के अभी यूट्यूबर लोग भी जब बात जे चाहे जे सपोर्टर बा वो लोग कहता कि खेसारी भैया के गाना वा कहीं में नहीं चलत। हाँ, नहीं के चलत। एगो चीज हम तार लोग बता दी कि पवन सिंह के अलावा भोजपुरी में कोई नहीं है। अब हम आप लोगों को साबित करके दिखा रहे हैं, जैसे कि काराकाट के जब चुनाव रहे तो ओकरा भोजपुरी में किन्हों के गाना ना चलो, कुछ बुझेबे ना करो कि खेसारी भैया हमार लाइव है के मंच पे कहले रहे जे गाना तो चलता नहीं क्या, कुछ बुझाओ ना नु कि भोजपुरी में का होता। वही ज्योति सिंह और पवन सिंह के विवाद भइल बा जहिया से बर्थडे मिटल बा, ओइ दिन से बुझाते नहीं कि भोजपुरी में एकरा अलावा कुछ बा। ठीक बा, तो पावर स्टार पवन सिंह वो है। यानी पावर स्टार पवन सिंह से आप अपना नाम लपेट लीजिए, आप अपना ये लपेट लीजिए, उसके बाद से पवन सिंह के चर्चा में आप आ जाइएगा। एकदम पवन सिंह के नाम ले लो चर्चा में। तो देखो यही से ही पड़ल बड़ी कि पवन सिंह के नाम लिहन, ठीक बा, ई करिहन आ ओकरा बाद चर्चा में। तब भाई जितना लोग वीडियो देखा था का तार लोग के बुझाता जे में अक्षरा सिंह के एंट्री भइल बा कि नहीं केवल कमेंट करके जरूर बताइए। एक और बात बता दी कि भोजपुरी इंडस्ट्री होके अक्षरा सिंह ना आवत ऐसा नहीं हो सकत, भोजपुरी इंडस्ट्री होके या खेसारी भैया नहीं आ सकत ऐसा नहीं हो सकत। काहे कि भाई यो लो भोजपुरी इंडस्ट्री से कुछ दिन में इहो सुने के मिल जाई मंच के माध्यम से, तू लोग देख लियो। ताकि अपन अपन विचार कमेंट बॉक्स में जरूर दिहलो, वीडियो को लाइक कर लो, शेयर कर लो, का सोचता रहो एकरा बारे में। देखी मेन चीज भैया ई बनू कि अक्षरा सिंह देखिए ना, अक्षरा सिंह कहिया से लौकत तरी कबो लौकली है, तो अक्षरा सिंह के का करे के बा कि लाइमलाइट लिया भैया। लेकिन अगर जैसे कि ज्योति सिंह के ओइला से अक्षरा सिंह अलग भई रहली, तो ज्योति सिंह अगर अलग हो जास तो कहीं अक्षरा सिंह पवन सिंह के लगे आ जास, ऐसा हो सकता है कि ना। कमेंट करके बताइए। मिलते हैं इंसान अगला वीडियो में, तब तक